गुड मॉर्निंग एवरीबॉडी। अज का मेरा टॉपिक है फायर अलार्म ਅਤੇ सेफ्टी सिस्टम। सब तो पहला असी जानांगे कि फायर अलार्म ते सेफ्टी सिस्टम की हुंदा है। इंट्रोडक्शन। फायर डिटेक्टिंग सिस्टम इसलिए बनाए गए हैं तां जो अग नूं शुरुआत दे विच ही आसानी नाल लभ के लोकां नूं इस बारे सूचित किया जाए तां जो लोकां नूं उत्थों सुरक्षित बाहर कढ़िया जाए। फायर अलार्म सिस्टम विच बहुत सारियां डिवाइसिस काम करदियां हन तां जो अग नूं आसानी नाल लभ के लोकां नूं इस बारे जानकारी दित्ती जाए। लोकां नूं ऑडियो अते विजुअल साधना राही जागरूक किया जाता है तां जो किसी खतरे जिवें धुआं, अग, कार्बन मोनोडाइऑक्साइड अते हीट नूं पहलां ही जांच लिया जाए। यह अलार्म ऑटोमैटिकली जां मैनुअली अपने आप खतरे नूं भांप के आवाज़ करन लग जाते हैं। हुण असीं देखांगे कि इसकी की महत्ता है। फायर डिटेक्शन सिस्टम की महत्ता एक तो इहदे नाल साडा टाइम सेव हुंदा हैगा क्योंकि अग लगण दे टाइम साडा लोकां नूं बचा करना सब तो पहला जरूरी हुंदा है। जो लोग फसे हैं अगर आपां टाइम सिर अलार्म दे नाल आपां लोकां नूं सूचित करदे हां ते लोकां नूं उत्थों जल्दी ही बाहर कढ़िया जा सकदा ताकि कोई नुकसान ना हो सके। टाइप दे विच है मैनुअल अलार्म ते ऑटोमैटिक अलार्म। मैनुअल अलार्म जो हत्थ दे नाल असी अलार्म नूं सैट करदे हां अते ऑटोमैटिक अलार्म वो हुंदा गा जिहदे विच जो अपने आप ही काम करदा है। अगे हुण असी देखांगे कि हीट डिटेक्टर की क्लासीफिकेशन की है। हीट डिटेक्टर की हुंदे हन। हीट डिटेक्टर इदां दी डिवाइस है जिहड़ी अग लगण दे समय जदों हीट निकलदी है टैंपरेचर वध जांदा है तां इह उत्तेजित हो जांदे हन जिस नाल इह अलार्म दे रूप दे विच सानूं सूचित करदे हन। हीट डिटेक्टर ये डिवाइस बहुत ही ज़्यादा ज़रूरी है। हुण असीं देखांगे नोटिफिकेशन अप्लायंस। नोटिफिकेशन अप्लायंसिस की हुंदियां हन, किहड़ियां हुंदियां हन। नोटिफिकेशन अप्लायंसिस वो अप्लायंसिस हुंदियां हन जिहड़ियां सानूं किसी भी खतरे दे समय सानूं जागरूक करदियां हन, सानूं जानकारी दिंदियां हन। नोटिफिकेशन अप्लायंसिस दे विच बहुत सारियां चीज़ां हुंदियां हन जिवें कि बैल्स, हॉर्न, स्पीकर, ऑडियो विजुअल आउटलैट। ये सारियां चीज़ां नूं नोटिफिकेशन अप्लायंसिस कहा जाता है। अज दे टॉपिक दे विच असीं ये पढ़िया कि फायर डिटेक्शन सिस्टम की हुंदा है अते फायर डिटेक्शन सिस्टम किद्दां काम करदा है। असीं इस दे विच फायर डिटेक्शन सिस्टम ते अलार्म सिस्टम की महत्ता बारे भी पढ़िया है कि इसकी की महत्ता है अते इस दे नाल नाल असीं फायर डिटेक्शन सिस्टम दियां टाइप्स बारे भी जानिया है कि दो टाइप्स के हुंदे हन, मैनुअल अते ऑटोमैटिक अलार्म सिस्टम। उस तो बाद असी हीट डिटेक्टर बारे भी पढ़िया है कि हीट डिटेक्टर की हुंदे हन। इस तो इलावा असी अज के टॉपिक दे विच
ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਅਪਲਾਇੰਸਿਸ ਬਾਰੇ ਪੜ੍ਹਿਆ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀਆਂ ਅਪਲਾਇੰਸਿਸ ਸਾਨੂੰ ਨੋਟੀਫਾਈ ਕਰਦੀਆਂ ਹਨ, ਜਿਵੇਂ ਬੈਲ, ਹਾਰਨ, ਸਪੀਕਰ ਐਕਸੈਟਰਾ। ਥੈਂਕ ਯੂ।